डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निळ्या झेंड्याचा पंचशील ध्वजाचा त्रिशूल पंचशील नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्सा नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्सा नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्सा बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि तृतीयंपि संघं शरणं गच्छामि पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि अदिन्यदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि सुरामेरयमद्य प्रमाणपान वेरमणि सिक्खापदं समादियामि साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि संघं नमामि बुद्धपूजा वर्णगण गुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस श्रीपाद सरोरुहे पूजयामि बुद्धं कुसुमेन पुरेण मेतेन लगामि मोक्षं पुष्पमिलायति यथा इन्द्रमे कायो तथा याति विनाशभावो घनसारपदितेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीप संबुद्ध पूजयामि तमोनुदं सुगन्धिकाय वदन अनन्तगुणगन्धिना
सकल विद्या विदुरयान देवरूप सुजीव निर्मल चक्षु गौरघोष गौरवर्णं सुगाय अभय चित्त निर्भय काम सुरत धम्म सुप्रेम विरत लज्ज सुजननेत भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमस्तुती दिव्य प्रभरत्न तू साधु वरदान तू आद्य कुलभूषण तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्य संगती शास्त्र शासनामती बुद्धि तेजा पंकजा निर्मला रत्न स्वजन उद्धारा भगवंत आमचा खरा भक्त काजा चौदार संगरी शस्त्रधरी टाकरी कापला हरी उरी रौद्र रूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळीला उजाळीला गटिका मार्ग साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानवोरती सार्थ संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा मी भीमराजा मी भीमराजा बुद्धवंदना इतिपिसो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगत लोक विद्वानुत्तरो पुलिस धम्म सारथी सत्ता देव मनुष्यान बुद्धो भगवाती बुद्धयाव जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि येच बुद्ध अतीताच येच बुद्ध अनागता पचुपन्नाचे बुद्ध अहं वदामि सर्वदा नास्ति मे शरणं बुद्धो मे शरणं वर एतेन सत्यवचेन होतु मे जयमङ्गलम् उत्तमं येन वन्देऽहं पादपशुवनुत्तर बुद्धो यो खलितो दोषो बुद्धो खमतु तम एकिञ्चिरतलोके विज्जति विधातु रतनबुद्धो समनन्ति तस्मात् स्वस्ति भवन्तु मे भवत्यो सन्दितिको वर्गोऽतिकुले मानससेन महती विजयित्वा सम्बोधिमागच्छि अनन्तयामो लोकतं तन्पद्मामि बुद्धम् धम्मवन्दना स्वाखातो भगवता धम्मो सन्तीतिको अकालिको ऐपसिको पनायको पचतं वेदितव्यो विज्ञायति धम्मयाव जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि एष धम्मातीताच एष धम्मानागता पचुपन्नाचे धम्माहं
पटिपन्नो भगवतो सावकसंघो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो सामीची पटिपन्नो भगवतो सावकसंघो यतीच चितारी पुरीस युगानी अष्टपुरीस पुकला एस भगवतो सावकसंघो आहुन्नियो पाहुन्नियो दखन्नियो अंजलिकर्णियो अनुत्तरं पुण्यकृतं लोकसाति संगयाव जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि एच संगातीताच एच संगा अनागता पचुपन्नाच संगाहं वन्दामि सर्वदा नतिमे शरणमयं संघो मे शरणं वर एतेन सज्जवचेन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं संघच कीर्तनं संज्ञेयो फलितो दोषो संघो भवतु धम्मः ये किञ्चिरतनलोके विद्यति विधातु रतनसंघो समनाति तस्मात् स्वस्ति भवन्तु मे संघो विशुद्धो वर्णपन्नियो सत्कृतियो सब्बमलपन्नियो गुणेहि नेकेहि समिचिपतो नासो संपन्नामि संघम् संकल्प इमाय धम्मानुधम्मपटिपट्टिया बुद्धं पूजेमि इमाय धम्मानुधम्मपटिपट्टिया धम्मं पूजेमि इमाय धम्मानुधम्मपटिपट्टिया संघं पूजेमि अट्टा इमाय पटिपट्टिया जाति जरा मरम परिमोच्य स्वामी इमेन पुण्यकमेन मामे बाल समागमो संत समागमो होतु यावनिब्बानपट्टिया देव वसतु कालेन तस्य सम्पत्ति हेतुच पितो भवतु लोकस्य राजा भवतु धम्मिको धम्मपालगाथा सकपापसकरं कुशलस्य उपसम्पदा सचितपर्योदपनम् एतं बुद्धानुशासनं धम्मचरेषु चरितं न तदुचरितं चरे धम्मचारी सुखसेति अस्मि लोके परमिज न तावता धम्मधरो यावता बहुभासति यो च फमिसुतवान् धम्मकायेन पश्यति सवे धम्मधरो होति यो धम्मानपमज्जति आशीर्वाद गाथा भवतु सकलमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वभूतानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वधर्मानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वसङ्घानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते इचितं कचितं प्रियं क्षिप्रमेव समिज्जेतु सर्वे करेन्तु चित्तसंकल्पा चन्द्रो यशो यथा आयु आरोग्य सम्पत्ति सर्वसम्पत्तिमेव च ततो निर्वाण सम्पत्तिमेव ते समिज्जेतु साधु साधु
मंगल मैत्री भावा तुझा भावा तुझा भावा तुझा मंगल सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे तेरा मंगल सबका तथागताचा प्रसाद घ्यावे आदर्श भीमाचा काळा आदर्श भीमाचा बुद्ध धम्म संगमती जीवनी प्रश्न महत्वाचा बुद्ध धम्म संगमती जीवनी प्रश्न महत्वाचा या मार्गाने चला मंडळी सया गया माया आता सया गया माया प्राणी मात्रावर दया करा हो सांगे भूत गया प्राणी मात्रावर दया करा हो सांगे भूत गया शरणाची सांगड घालू कंठी गळ्यात घालू कंठी गळ्यात भीम बुद्ध कृपेने नांदू सुखी संसारात भीम बुद्ध कृपेने नांदू सुखी संसारात शील पाणी पेऊन घेऊ एक एक घोट पेऊ एक एक घोट दुःखामधून मुक्त होणे भीमदावे एक घोट दुःखामधून मुक्त होणे भीमदावे एक घोट एक म्हणूया महिला पुरुष बालक बालिका आता बालक बालिका
बुद्ध बोला, आता जय धम्म बोला, जय संघ बोला, आता जय भीम बोला. प्रसाद घ्यावे सर्व मिळून, नंतर घ्यावे हे शील पाणी. शिलेच्या पाण्याचा घ्यावे घोट, शुद्ध करावे आपल्या मनात. तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शरणत्य नाती में शरणं अय्यं, बुद्धो में शरणं वर. एतेन सज्जवचेन होतु मे जयमंगलम्. नाती में शरणं अय्यं, धम्मो में शरणं वर. एतेन सज्जवचेन होतु मे जयमंगलम्. नाती में शरणं अय्यं, संघो में शरणं वर. एतेन सज्जवचेन होतु मे जयमंगलम्.